पाखु जीवा बाहाना रे से 2 लाख टंका मु चोरी करिछि। रामा बेईमान विश्वासघातक। अरे शेषे मो विश्वास तू विश्वास। अरे मोर मां न जो तुको माटी रे मिसई दे। पापा पापा मारनी भाई आउ भाई की जाने दियो पापा। तू बागेरु दी सात तो भाई देनु। ता मां मरु कि ना कॉन्स्टेबल अरेस्ट। मो भाई को छाड़ी दियो तो मो भाई केबे भूल करि नथिबो। मो आपण को गोड़ तळे पडुचे। जोरा मुआ भारी टाणो बे तो गम खाउथिलु। अरे धरका सेठी हबा माने कथा वार्ता नाटा मोर सब इंस्पेक्टर राणा। मु जाको चोटो मारे से होई जाए बाटो बणा। मां मरु कि ना पापा पापा भाई भूल केबे कर नथिबो पापा। भगवान हे साईनाथ। अरे हे कथा सुनी मु पागल हो जाउची पागल। ए मां देखिलु ए पृथ्वीटा घुरुती ना हमें घुरुचे। अरे सूर्य अस्त होती ना उदय हेउचंती। ए पाद तळ माटीटा भुसुड़ी पड़ुची ना स्थिर अछि। पापा आउ देख मा देख ए दिन मधु महादीटा बंचिची ना मरे जाई। पापा नहीं बापा नहीं आपण से कथा मुहरे धरंतुनी। भूल मुह करिछि। नील वर्ण श्रृंगार साजी मु राजा बाकु बसिछि। मु गोटे चोर बेईमान विश्वासघातक। से मु जेल दंड निश्चय पाइबी निश्चय पाइबी। तमे दिन एमिति करिया बोले हमें जानी नथिलो। तमे टका आनिलनि जे तमे आम तंटीरा खोज पकाई देलो। हम बाहर आस हम अच्छे। ए भाई काहे के घर पाई तू एते बड़ निंदा अपवाद मुंडेइलो। ए भाई मो की तो छाड़ीची मो भाई केते केबे भी एते बड़ भूल करिबने केबे भी न। मिलो भूमि भाई साउजिलो भूमि नहीं भाई मो बापा सदे लगे। बापा मु जाउछि बापा आज तो जानिबो ए पापीटा ए घर पाई मरी जाई। अरे कोर्ट रे विचार हवा आगरू ये घर कोर्ट तोर प्रथम विचार हेबो। आ ता न होले ए दुनिया रो भलो पुओ माने आंकुनी देखै फुट करिवे। ए दीनबंधु महांती तेमे बापा होई भूल करूछ। अरे कह ए कथा को तू मानिबू कि नाही? बापा
ଘରର ମୁରବୀ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ବାପା ଆପଣଙ୍କ ବିଚାରକୁ ମୁଁ ମତାପାତି ସହିନେବି ବାପା ଆଉ ଜାଣିବି ମୋ ଜୀବନ ସାର୍ଥକ ହେଇଗଲା କୁହନ୍ତୁ ବାପା କୁହନ୍ତୁ ତାର ଠିକ ଅଛି এই বেতরে এই ঘরর সমস্ত সদস্য তোতে পিটি পিটি এই ঘরু বাহার করে দেবে नहीं बाबा बाबा नहीं ମରିଯିବା ଦରକାର ଲୋ ଭୂମି କାହିଁକି ଜାଣିଛୁ ଆଲୋ ମୁଁ ମରିଗଲେ କେହି ଖୁସି ହୁଅନ୍ତୁ କି ନାହିଁ ए भाई तू कोन पागल हो जाइछो अरे बेतर जति तते समस्त पिटिबे तू आ बचिबुनी भाई भूमि भूमि लो ମୁଁ ମରିଗଲେ କେହି ଖୁସି ହୁଅନ୍ତୁ କି ନାହିଁ ଆମ ବାପା ପରା ଖୁସି ହେବେ ବାପା ଝଡ଼ଟାଏ ଆସିଲା ଗଛ ଡାଳରେ ଥିବା ଭାଇ ଚଢ଼େଇର ବସା ଆଉ ସେ ବସା ଭିତରେ ଛୁଆମାନଙ୍କର କିଚିରି ମିଚିରି ଶବ୍ଦ ହେଲେ ସେ ଶବ୍ଦଟା ପବନର ଦୋଳି ଭାବି ଝୁଲି ହସୁଥାନ୍ତି କି କାଳ ବୈଶାଖୀର କାହିଁ କେତେ ଦୂର ଉଡ଼େଇ ନେବା ଫଳରେ ପ୍ରମାଦ କରନ୍ତି ତାହା କେବଳ ସେଇ ଦଇବାକୁ ଜଣା ବାପା ସେଇ ଦଇବାକୁ ଜଣା ତୋ ବସଟା ତୁ କରାଲି ତ ହାତରେ ଭାଙ୍ଗି ଦେଲୁ ଆଉ ସୁଖ ସାଉଁଟିବାକୁ ଯାଇ ଆଉ ଦୁଃଖ ଭାଗକୁ ହାତ ଧରି ନେଲୁ ବାପା ମୁଁ ପରା ଦୁଃଖୀଟାଏ ଭଗବାନ ମୋ କପାଳରେ ଏତେ ଦୁଃଖ ଲେଖିଛନ୍ତି ଯେ ଭଲା ଯାଏ ସରିବନି ମୋ ଦୁଃଖ ସରିବନି ମରିବା ଯାଏ विधतर खेला थी जानिबा बाकी नियतिर खेला थी बुझिबा बाकी विधतर खेला थी जानिबा बाकी नियतिर खेला थी बुझिबा बाकी जीवन
ସମୟର ଚକଟି ଯାଏ ଗଡ଼ି ଗଡ଼ି ଛାତିରୁ ରକ୍ତ ତୋର ଗଲା ଯେଲିକି ସମୟର ଚକଟି ଯାଏ ଗଡ଼ି ଗଡ଼ି ଦେହରୁ ଜୀବନ ତୋର ଗଲା ଝିଝିରି ଜୀବନର ଡଙ୍ଗା ହୁଏ ଟଣାମଣା କେବେ ତ ସଞ୍ଜକୁ କେବେ ତ ସକାଳ ଆଖିର ଲୁହାକୁ ତୋର ଓଠ ଏଠି ପିଏ ଦୁଃଖ ସାରି ପାଣି ମରିବା ଯାଏ